ओ लग्गी जोहार होरमरिन, एकासे रअदर? एन गुप्तन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन चुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना ओन्टे ख़द्दी तोकना डंडी मेन्तोन। हाँ, एरा ख़द्दी तोकना डंडी जे रई इदिन क्लास 9, 10, 11, 12, बीए, एमए अरा बीएड गही सिलेबस नू हूँ सजका रई। संगे संगे अक्कुन एन बआ बेद्दोन इदिन कंपटीशन एग्जाम गुट्ठी नू हूँ सजका रई। संगे संगे अक्कुन करेंट ता बेड़ा नू एरोत होले, बीए सेमेस्टर 1 गही जे एग्जाम 2 मई ती मना लगी। अइय्या हूँ निमा गे मेन्ता मेना अंगी का ओन्टे ख़द्दी डंडी तेंगा अरा अदी गही माने हूँ नीम तेंगा एन्ने लेखा मेन्ता बरआ अंगी। हाँ, तो अइय्या ईद निमा गे नलख चिओ। हाँ, तो एरा डंडी गही रागी ई लेखा रई। एरा डंडी गही लिरिक्स एन निमा गे कमेंट बॉक्स नू चिआ लगोन, नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा जोंखना गही चिहुट ननके। हाँ, तो एरा डंडी गही रागी ई लेखा रई। हाँ। तुसन रीति मलु चूचा, भला बिंडो मुकुड़ती पेलो निराला। भला तुसन रीति मलु चूचा, भला बिंडो मुकुड़ती पेलो निराला। भला ख़द्दी पैरी बलु चूचा, भला बिंडो मुकुड़ती पेलो निराला। ई ख़द्दी पैरी मलु चूचा, भला बिंडो मुकुड़ती पेलो निराला। तो एन गुप्तन का नीम डंडी गही रागेन जोंखचकर हन, डंडी निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।